सुना है? हाँ। ले, ये शर्ट ले आया हूँ, इन्हें धो दे और प्रेस कर दे। नई ल्याया है? हाँ, ब्याह में जाना। अच्छा, ठीक सै। किसका ब्याह है? दोस्त का है, उड़ै जाऊंगा। अच्छा, जिसका कार्ड आ रहा था, वो है के? हाँ, हाँ। ठीक सै। भाभी, वो मैं बाहर जाके आऊंगा। बाहर कित जा है? वो फोन आया केपी का। पैर के देख एक बै। शर्ट ले आए हो? हाँ, पैर के देख। कौन ले आया? तू पैर तो। ऊपर ते पहर ले। ये फिट आ गई। देख, इसके फालतू सोहनी लग गई है तेरे ते तो। कति सही आ गई। एक काम कर, इसने तू ही राख ले। सही कह भाभी। अरे भाई, तू तो और ले आइए, मन्ने तो या तेरे छोटी लागे है। और के, थारे सोहनी भी कोनी लागे हो, कलर इस पे सुथरा लागेगा। ठीक है भाभी, इसका प्रेस मार दी थोड़ी सी। हाँ, धो दूंगी और प्रेस मार दूंगी। मेरे देवर पे सारी चीज जच जा है, जो पैर ले है, मेरे बरगा गात सै। मैं जा आऊं एक बार उड़ै? जा आ। तेरे ते के कही थी, मैं मेरी खातर ले आया हूँ शर्ट। तो क्या हो गया, थम तो और ले आइयो, आते जाते रहो हो। ये ठीक बात कोनी तेरी, जो मैं मेरी खातर चीज ले आऊं, सारी इसने दे दे है। तो श्याणा, थारा छोटा भाई है, और छोटा भाई तो बालकां बरोबर होया करे। क्या हो गया, और ले आइयो। मन्ने इसा लागे जणु तू उसने मेरी चीज दे के खुश हो। देख, बावला सा किसी बात कर रहा है। तू तो अपनी और भी लियावैगा, क्यों ड्यूटी पे जावैगा, आता आता जब ठा ल्यावैगा। यो बेचारा नुए जाया रहा है किते किते काम पे, तो इसने टाइम ना लागता। और देख, यो कलर तेरे पे कति सुथरा कोनी लागो, उस पे एकदम तो खिल गया। और नई शर्ट तेरी धरी तो हवा दूसरी धोले आली, वा पैर जाइए, के बात होगी? वा पुरानी हो रही थी, जै तो नई ल्याया था। दो बे पैरी है वा थमने, इतनी पुरानी भी कोनी हुई है। बरात में तो पैर के जाए इसके है। तो एक काम कर, उसका ही प्रेस कर दे तो। हाँ, अरे या थम पैर के ना ल्याए, भीड़ी भी आवेगी, वो कै सुथरी लागेगी। ठीक सै, घर में तो चालण ला रहा, मन्ने देखण ला रहा। हाँ। हाँ। छोरा कित जा रहा? खेलण जा रहा भाई वो तो। के बात, उसने बिगाड़ के छोड़ो है के? सारी हाण खेलण जा रहा है। क्यां तै? क्यों इतना अकड़ रहा है? खेल तो गए बालक, पढ़ लेगा। कद पढ़ेगा? वो तो पूछण ला रहा हूँ। मन्ने न्यू बता, तू स्कूल में जाया करदा जब तेरा बाबू भी न्यू रोले करया करदा तने, अक न्यू खाऊ पाड़ू रखया करदा? काट्या करदा बढ़िया आला। फिर तू भी काटेगा उसने। फंसण दे, फिर बताऊंगा तने। तू हाथ लगाइए उसके, फोड़ूं नहीं तो तेरा सिर। हाँ, मेरा सिर फोड़ेगी माँ। बालक के सारे काम होने चाहिए, टाइम सर खेलर, टाइम सर पढ़र, टाइम सर सोवे। फेल हो जाएगा ना, तो देख लिए फिर तू। ये सोण मनाइए तू तो, अक वो फेल होवे। बाप सै कसाई तू, डंगरे। सही है, मैं सबने कसाई लागू हूँ। इब के रह रहा है इस घर में? मेरी तो इज्जत है कोनी। के बात है, किसने तार दी तेरी इज्जत है? तारण में कसर भी कोन छोड़ राखी, जो जिसका मन में हो ना, वो बोल के खड़ा हो जाए है। भाई मेरी बात सुन ले, थोड़ा ढंग तै रह्या करे, सारी बारी यो गुस्सा अच्छा कोनी होंदा। अर जै तेरे बाप ती बता दी ना मन्ने, तो बदल्या ना सै, पै लड़ाई सै, अरे तोड़ देगा गोड्यां ने। फिर या कसर क्यों छोड़े माँ, बता दे, हाड गोडे तुड़वा दे मेरे। तू कहना क्या चाहवे, क्यां तै आग बबूला हो रहा है? मैं किम्मे कोन कहना चाहता। फिर किसने छेड़ दिया आज तू? ठीक सै, तमने तो मैं भूंडा लग गया हूँ सदा ताईं। भूंडा कोनी लगदा तू, सै भूंडा। तेरी जबान ने निचली को डटे ने, के बेरा के का के बोले जा सै। आपे जबान निचली कोन डटदी, मन्ने दिखा है जो इस घर में चल रहा है। तन्ने के दिखा है, बता दे ना फिर मन्ने। मन्ने तो बेरा लागे, अक इसने के दिखा है। सुहांदा कोनी मैं, किम्मे खा पी के मरना पड़ेगा मन्ने। क्यों तेरा सिर न पड़वावे सै? मरना पड़ेगा तन्ने, मरणिया मरेगा के बस का सै म्हारे। तलाकी, कमा का तो खाया कोन जा। लागी के आगी इसके भी, ये बिजली ने भी बेजाना था। छाती फूके सै या भी, कदे आवे सै अर कदे जा सै। टेम पर तो उठे कोनी। के बात है, 4 बजे उठ के लाग जाऊं? अरे तन्ने बेरा सै 8 बजे ती लाइट रहे है, फिर 1:30 बजे आवे है। फेर चून तो पीस दिया था, यो दलिया रह रहा था थोड़ा, मखा यो और पीस दियो लागी लुगी। पहलड़ी लुगाई ना हाथ तै पीस्या करदी 4 बजे उठ उठ के। पहलड़ी तो बेरा ना के के करया करदी, म्हारा बस का कोन्या। ऐस आगी थारी, सब किम्मे करा कराया मिले है। फेर तेरा सुहाण कोन्या, मन्ने तो भी ऐस कोन्या। हांडूं हूँ आगा आगा नौकरानी बनी न बन्नवा कर। थारे ती कही थी ना मन्ने, अक चाकी चला दियो, मैं अपना आप संभाल लूंगी, पर ना, सुनाई तो करे कोनी। सारे काम आदमी करेंगे के? पानी ल्याओ तो हम, मोटर लानी हो तो हमने, इब चाकी का भी। फिर हम चिपक मर जावांगे बिजली के, आदमियां ने ज्ञान होगा इसा, अक हमने सै, मिस्त्री बन जावां इबे। हाँ, कोई काम करना नहीं पड़ जा, उस वजह तै भले हम चिपके मर जावां, हमने आंदा कोनी। तो लुगाइयां का काम लुगाई करेंगी, आदमियां का आदमी। अर चून पीसण का काम लुगाइयां का है, पाणी ल्याण का लुगाइयां का है। तो चाकी चलाणी ए तो थी, अक तन्नै फेरणी थी या चाकी? तू के बात नै ऊपर आण दे कदे? आण दे सै, कानून लगाए जागा कानों को। वो डांगर बाहर नै बंध रहे हैं, बारिश आ रही है, भीतर नै बंधवा दे उननै। फिर मैं बांधूंगी, और घणे सैं घर में, कह दे, उस छोरा नै कह दे, बहू नै कह दे। कौन सा है, कोन्या देख्या मन्नै तो। मैं भैंस नै बांधूंगा काटड़े नै, खुला के फेर चुंग जाएगा, फेर मेरा कसूर काढेगी। चाल, एक बार तेरे लायक काम कराऊं मैं, बंधवा आऊं खोल्यां नै। तो मन्नै बता देंदी, मैं आ जांदा, बारिश में भीजण लाग रही थी खड़ी खड़ी। तो जीजा धोरै फोन तो करे राख्या था, मन्नै सोची आ जांगे, बारिश तो एकदम तै आई है। हाँ, तन्नै बेरा ना, तेरा जीजा कोनी काम का। काम। ए, सविता। जीजी नमस्ते। नमस्ते तो ठीक है, तू किस टाइम I? बताई भी नहीं मेरे तै। इब्बे तो आई थी, बारिश आण लाग रही थी, मन्नै सोची तू प्लाट में जा रही है। मन्नै तेरे जीजा तै कही थी, उसनै ले आइए, बेरा नहीं कित ओड़ लिकड़ गया। हाँ, तो जीजा तो आया ही कोनी लेण, अड्डे पे 1 घंटे ती खड़ी रही, वो तो यो आ गया। अच्छा, चलो देवर, बहुत अच्छा काम करया, ले तो आया, भीजी तो नहीं तू? तो जीजी कौन सा जाडा है जो ठंड लाग जागी, इतनी गर्मी हो रही है, सूख जांगे। एक बात तो भाभी, थारा भी सही है, बेबे आंदी है, देवर नै तो भूल ए गई, अक मैं भी आड़ै बैठा हूँ। इसी बात कोनी देवर, मेरी बेबे कितने महीने में मिलण आई है, थोड़ी देर इससे बतला लूं, तेरे तै तो रोज बतलाऊं मैं हूँ। ठीक है, मैं भी कहा करदा फोन करके नै बुला ले, तेरी बेबे नै बुला ले, बुलांदी नहीं तू भी। फिर इसके भी तो कॉलेज चाल रहे थे, या ठाली थोड़ी थी, और ऊपर तै कोचिंग लेवै। ईब तो मन्नै हंगा करके 2-3 दिन ती बुलाई है, हांड जावेगी थोड़े दिन। ठीक है भाभी। तेरे ती चाय बना ल्याऊं, कोल्ड ड्रिंक ल्याऊं, बता। ना जीजी, कुछ ना पीती मैं तो। नींबू पानी? हाँ, नींबू पानी पी लूंगी। ठीक सै, थम बतलाओ, इतने मैं ले आऊं। ठीक है। के बात, तन्नै बेरा कोनी था के मैं आऊंगी? मन्नै कोई बतावैगा तो बेरा पाटेगा। इब बेरा पाट गया? इब बेरा पाट गया ना। इब तो मैं 2-4 दिन आड़े हूँ, इब मन्नै घुमा ल्याइए। ठीक सै। ताई राम राम। राम राम भाई संदीप, कित जा भाज्या तू बारिश में? बारिश आली के बताऊं ताई। हाँ। अपणा खेतां में इतना तगड़ा राम बरस्या है। हाँ। थारे तो डोले भी कोनी दिखदे, वो धान लगवाए थे ना, तो ते पत्ता भी कोनी दिखदा। भाई के करूं, रोई थी तेरे ताऊ नै, मखा जाके खेत नै संभाल ले, प्योद पैद लगवाई सै, कदे डूब जा। बोल्या ना, मेरा बस की कोन्या, तड़कै बैठा है तासां पै, और वो डिम्पल का बेरा ही नहीं, कड़ै दिमाग जा रहा है पागल का, कुण से ख्यालां में खोया रह सै। ठीक सै, ख्यालां में खोया रहेगा ना, तो किम्मे कोनी, खाली रहवांगे उड़ै। बेटा, इब मैं जाऊं के कस्सी लेके खेत में, तन्नै बेरा सै, राजबीर तो पढ़ै सै, अर ये कोई सा गौर ना कर रे, डूबण दे सुसरे नै, मन्नै के आग लाणी सै। वा बात तो ठीक है ताई, फेर भी न्यू है कस्सी ले जावै, नाके नुक्के फोड़गी, और नाला खोद रख्या ना, उसमें उतरया हुआ सारा पाणी, और जो धान लगवाए थे ना, वो खर्चा बच जाएगा, उल्टे खड़े हो जाएंगे। भाई, वो पाणी कढवा देंगे तो हो जाएंगे, अर ना तो न्यूए पड़े रहेंगे वो। लागण दे आगे, मन्नै के बता, न्यारी बोरी भर भर के ल्याऊंगी घरां में। रामफल जा लिया, मांगे जा लिया, संभालन देख ले राम बरस दिए। तेरा ताऊ ना जा, सारे संभालेंगे। उसनै तो बेरा ना बुढंगड़ नै के दिख रहा हाड़ै, तास आळा धोरै। मेहनत करोगे ना तो खेत में तै धन ले लोगे, नहीं फ्री का कित तै कोनी आवै ताई। भाई मेरे तै तो माथा जे खाई होंदी कोन्या संदीप, इनका रोज का काम, रोज रो लूं हूँ, जाओ रे खेत में, जाओ रे खेत में, पर ना, इनका कोन्या समझ में आंदी। कौन ताई तेरे ती दी बता, ये बता दिए, जब तार आवेंगे पाणी तो डाली बच जाएंगी, नहीं तो न्यू मान ले। हाँ। उतरण का राह कोनी पाणी का। थारे किल्ल्यां में के रहा रे? म्हारे तो थोड़े से ऊंचे पड़े हैं, कमे है पाणी। म्हारे कै आग लाग सै, जान का भर गया होगा। के जान का, जब न्यू कल रहा, नाली डोला एक हो रहा है थारे आळा में तो। ठीक सै भाई, कहूंगी जाके नै। ठीक। और बोलूं सूं ना तो न्यू कह दे, हाँ, तू लड़ाई करे सै, कलियारी होगी तू, कलेश करे म्हारे गेल। थोड़ी सी छो में ना बोला, आराम तै बोल्या कर ताई। समझाऊंगी तेरे ताऊ नै। कित चाल्या तू इबे? काजल। हाँ माँ। आए तन्नै के कह दिया उस छोरे ती, वो क्यां तै जी ना रहा इतना? किस छोरे ती? डिम्पल ती। मन्नै तो को कही ना कुछ भी, क्या हो गया? के बेरा, वो छो छो में बोला था मन्नै, छोरा नै बुझा था, कड़ै जा रहा है, मखा भाई बाहर जा रहा है। माँ, मन्नै तो कुछ नहीं कही उस आदमी तै, आपे आप छो में भरया हांडे जा है। तो न्यू के इसका सिर फिरै सै, के बढ़ रहा है इसमें? एक बुरसट लेकर आ रहा था आज। हाँ। लीले से कलर की थी। हाँ। न्यू बोल्या कि इसने तह कर, धो के ना और प्रेस प्रास कर दिए, किते जाता होगा रात ने बरात में। हाँ। तो जब राज बे टप गया उड़े तै, मैं कहा ले देवर पहर के देख ले किसी है। हाँ। उसके सुथरी लागी, मन्ने सुथरी बता दी, इसमें चिढ़ गया। फिर या के चिड़न की बात सै, राजवीर के दूसरा सै? सागा भाई है बता, मन्ने तो बालक समझ के, मैं कहा ले पहर के देख ले देवर, उसके तो घणी सोहनी लागी, मैं न्यू कहूंगी सुथरी लागे जचगी। हाँ। इतने में तू तो उसने कहवे है और मन्ने नी बिसरावे है, तेरा नी के कहण लगा। खा लिया बेबे छोरे ने खून, इस छोरे ने कड़ै काढूं बेबे मैं, हैं? अर भाई भाई तो लत्ते पहरे लिया करे हैं, उसके जमा ए आग लागी रही छोटना छोरा। मन्ने तो न्यू भी कह दी थी, मखा ड्यूटी पर जावे, दूसरी बुरसट और ले आइए, तू तो रोज आंदा जांदा रहे है, यो बेचारा उरे काम में लगे रहे, इसने टाइम नहीं लागता, ना माना। के बेरा माँ कदे इन्ने के सींग उलझ गए हों, बहू ने बूझूंगी। जमा ए मेरा तो सर पै पाया सांदे की साथ, मैं तो बोलने को दी ना। ए माँ, इब घर में तो बोल्या ही जागा, इब मैं के चुप होके बैठ जाऊं कती ए? वो तो इसा काम कर रहा है, अक मैं राजवीर तै बोलूं है ना, उसे उसकी कहन बोले जाऊं। कोई बात ना बेटी, पर तू कम बोल लिया कर, जे वो न्यू बोलै सै तो। कम ही ना पसंद सै तो उसका। ठीक सै माँ। और वो तो घर में तो आदमी कड़ै जागा, बोल्या भी जागा, पर थोड़ी सी कम बोल्या कर उस पर। खामखा ई क्यों खुंड बजवाया करो घर में आपस में? खुंड बजाण की तो कोई बात ए ना थी माँ। नहीं, बाहर कोई सुनेगा तो के कहेगा? हैं? ठीक सै माँ, आगे ना कहूंगी मैं कुछ। ठीक सै, कर ले काम, मन्ने तो न्यू डर हो रहा था, माँ कदे लड़ाई कर लियो और बहू का छो मेरे पै धर दो। माड़ी चाह की घूंट बनाइए। ठीक सै माँ। इब नू बता दे, कद ब्याह की बात करेगा तू? तन्ने बेरा ना, म्हारे घरां मेरे ब्याह के जिक्रे चाल रहे हैं। तो रुक तो जा यार, करांगे। रुक क्या रही है तू? मेरे घर के जद ब्याह कर देंगे ना, जब करिए जिक्रा। तो मैं कुकर करूं? तू कह दे तेरी बेबे ने, तेरी तो मान भी जाओगी। पागल हो रहा है के? तू तो फिर भी देवर है और तू तो कहता अच्छा भी लागेगा, और मैं किस मुंह तै कहूंगी? अच्छा, बाबू ने बेरा पाट गया ना, न्यू कहा पहले पढ़ तो ले, ब्याह पाछे कर देंगे। अच्छा, बाबू तो जणु तेरे ही है, मेरे तो माँ बाप है ही कोनी, मेरे नहीं कह देंगे या बात। और पढ़न की बात कोई ना अड़ावे बीच में, पढ़ तो तू ब्याह पाछे लिए, मैं के बता तेरी किताबां ने पाड़ू हूँ। बेरा है, किताबां तो कोनी पाड़े, पर घर के मानेंगे जब ने। तो घर के मनाना ही तेरे हाथ में है, और वे भी मनाए तै मानेंगे। कोशिश तो तू करता ना, पहले ही नू कह दे है, माँ नू कहेगी, बाबू नू कहेगा, भाभी नू कहेगी, सबकी चिंता है तने, पर मेरी ये चिंता कोनी। ठीक सै, तू ज्यादा तावल ना करे, मैं करूंगा बात। मन्ने तावल कोनी, ठीक है, पर माँ का फोन आया था जीजी धोरे, कहवे थी अक रिश्ता देखे इस खातर, मैं तो जाते ही कहूँ हूँ। तो रिश्ते की बात ते चाली है, नू तो है कोनी, आज रिश्ता कर दिया और कल तेरा ब्याह हो गया। अर तू चिंता ना करे, मैं भाभी ते बात करूंगा, तेरा ब्याह किसे गेली कोनी होण दूं, होगा तो मेरे ही गेली होगा। अच्छा, देखूंगी किसी एक बात करेगा, पर मन्ने तो लागता नहीं निठल्ला बात भी करेगा। राजवीर, राजवीर। हाँ। भाभी, के ज्ञान है? मैं तो ठीक सूं, तू बता, ठीक सै? हाँ, मैं भी जमा ठीक, तन्ने देख के। कित जाओ हो? फिल्म देखण जावां भाभी। किसी बात करण लाग रहे हो? बालक सै अर फिल्म देखण जाण लाग रहे। शहर में तो खर्चा होए जाया करे, जाती दे दिए थोड़े से रुपये। तो इतना बिगाड़ना भी ठीक कोनी, समझी? इतना कोन्या बिगाड़ती, रूसर के द्यूं हूँ तन्ने भी। वो तो सारी हाण टोकणा ही टोकणा आवे है। दिखण लाग रहा मन्ने। तू तो बिना ही चीज देख ले है, सारी हाण दिमाग में बेरा ना के ओली चीज चाले जाए तेरे तो। दिमाग में तो मेरे ही चलेंगी ओली, अच्छी तो किसी और की लागण लागी। ठीक सै। माँ। बाजार में जाके आऊँ हूँ मैं। के ले आओगी? सामान लेकर आना था थोड़ा सा। कौन कौन जाओ हो? मैं और राजवीर जी जावां हां। टेम्पो में जावा और मैं तंग होंदी, मैं मोटरसाइकिल पे ले जाऊंगा। फिर बेबे वो डिम्पल ने ले जांदी, फिर भूंडा मुंह करेगा वो। वो बाहर ने जा रहा है, है कोनी घर ने। तो दोनों जने जाओगे थम? तो के बात होगी, देवर ही तो है मेरा। देवर तो मन्ने भी दिखा है, फिर वो भूंडा मुंह करेगा, बोलेगा, फिर वो एंडा बैंडा फिर करेगी बांगा मुंह तू। ए माँ, तू भी उससे की ढाल करण लाग जा, वो तो करा ही है। बेटा, उसकी ढाल को ना करदी, मन्ने लड़ाई तै डर लागे सै। फिर माँ, तू कह दिए ना, समझा दिए भाई, घर ने कोई था कोनी और थोड़ी थोड़ी बूंद आ रही थी, तो पटैक देने से ले गया। के खरीद के ले आओगी सा? एक तो सूट ल्याणे हैं मन्ने दो एक तो। हाँ। और फिर घर के तागे तुगे खत्म हो रहे हैं, सिमू हूँ ना जब तागे ना पाते सूटां के। ठीक सै बेबे, तावली बोहड़ लिए थोड़ी सी, ठीक। अर किमे ध्यान दे ले, तन्नै बेरा सै, उसका दिमाग का जिसा सै। ए माँ, उसने अपना दिमाग के ठीक करना पड़ेगा। जो लड़ाई बुझाणी हो ना, तो आदमी की रहम रहम ला के चालणी चाहिए। इब तो तू ले जाएगी छोरे नै, आंदे देखे क्यूकर वो मुंह नै ऊपरा तली करेगा। फिर के जरूरत है बताण की, मत बताइए। अच्छा, बाजार में के तावली आ लेगी, कम तै कम भी 1.5-2 घंटा लगेगा। हाँ, तो 2 एक घंटे में ही आ ल्यूं, कह दिए ना पड़ोस में जा रही है, कह दिए मेरी चाची धोरे जा रही है। तेरी चाची के मेरी? तेरी, मेरी चाची। ठीक सै, तावली बोहड़ लिए। काम में ना आया के बे? दिखदा कोनी, या बहू तो घरे कोनी नै। कित गई बहू? बाजार में गई। इतना झड़ में? और के, तन्नै लागा झड़ यो, उसनै थोड़ी लागा है। के काम था, बोल। हाँ माँ, तू काम का लाग रही, वा कित गई? भाई, वा बाजार में गई सै, किमे सामान लेणा था। उसने बाजार में जाणा था, तो मन्नै कह देंदी, गेली चला जांदा। अरे, वा के एकली गई सै, राजबीर गेला गई सै। राजबीर? हाँ, वो चले गया, मन्नै तो टाइम ना था, मन्नै कह थी वा। स्याणा, एक काम कर, इस राजबीर नै ब्याह ले इब तू। ब्याह लेंगे, इब बालक सै, कॉलेज में जा है। स्याणा, इब तो छोरा नै ब्याह ले, मेरा बस का ना रह रहा काम इतना। 5 साल हो गए छोरा का ब्याह करी, कौन सी दुनिया में जीवै है? तू कौन सी दुनिया में जीवै सै? छोटला छोरा की बात करूं हूँ, राजबीर की, वो कोनी ब्याहणा के, अक रंडा रखेगा? राजबीर तो इब बालक सै, पढ़ै है। अबे, सै बालक वो, किते रिश्ता देख ले उसका। अच्छा है घर की कोई बालक पढ़ी लिखी हो तो कर दे। न्यू खेलण खाण की उम्र है स्याणी, क्यों बांधण लाग रही उसनै इब? मैं बांधदी कोन्या, सही कहूँ हूँ, अपणे भी सर तै बोझ उतर जाएगा और दोनों बराबर के हो जाएंगे। बात तो ठीक है, वा एकली बहुत तंग होई रहे है। हाँ। फिर मिल बांट के काम कर लेंगे। दोनों जणी आपे करे जाएंगे, मेरा ही पैंडा छूट जाएगा इस काम तै। चलो, करूंगा किसे धोरै जिकरा। ठीक सै, करिए देखां। इसी ला दूं पढ़ी लिखी शहर की, बेड पे वा बैठे और तेरे पै चा मांगे। हाँ, सही कहा, फिर तो सासू वाए बनेगी मेरी, खाट पर बैठी रहेगी और मेरा पाउडर चलावेगी। सेवा मैं करूंगी उसकी, कि वा मेरी करेगी? अरे मजाक करूं हूँ, काजल जिसी ल्यावांगे। तेरी मजाक करने की आदत ना जा, बूंद आगी, लाट पर न गेरण दे तूड़ी। चाय बना दिया के? ठीक सै, बनाऊं सूं, चल। यो राम तो आंखें कोन खोल रहा आज, सारे धान डूब गए। डूबण दे, मैं के करूं? देख, ये बर्तन भी कोन धो राखे। अरे डिम्पल, नू कुकर चालै है? किमे ना। दारू पी रहा है? दारू पीण लग गया? दारू कोन पी राखी मन्नै। अरे तेरे पै खड़्या कोनी होया जांदा, our new कह दारू कोन पी राखी मन्नै। तो के करूं मैं? तेरे बाप दादे नै कदे पी थी के दारू? फिर मन्नै पी ली, फिर के हो गया? कोई बड्डी बात होगी? यो एक काम बाकी रह रहा था। क्यों माटी में इज्जत मिलाण ला रहा है? के बात होगी बाबू? दारू पी के आ रहा है। शर्म नहीं आती, आप दारू भी पीने लगे? तो फालतू ना बोले, तै बोलने की किसने कही हम? रे। तो मैं ना बोलूंगी तो और कौन बोलेगा? घरआली हूँ आपकी। तै घरआली, हाथ ना लावै मेरै, परै नै हो ले। तो इसा के गम लाग गया तेरे? भीतरला में गम ला रहा बाबू, भीतरला में। हाँ, तेरे मील फेल हो गए। मील फेल होने ते भी भुंडा काम हो रहा बाबू, या बात तन्नै सही कही। बाबू की ना, ले चल भीतर। बेशरम है। चल। तू मेरा हाथ ना लाओ, मैं आपे चला जाऊंगा। जम्मा डूब लिया तू तो। के असर पड़ा तेरा भाई पे? चल। कौन भाई? किसका भाई? क्यों बेकी बेकी बात करण रहा आज? कोई किस्सा कोनी बाबू, परै नै हो ले। संभाले बेटी नै। दारू पी रहा था? हाँ, डिम्पल, दारू भी खा रहा था? और माँ, चाल भी ना आवे थी, इतनी पी रहा था। हाय, वो तो दारू का हाथ भी ना लगांदा, इब के बिजली पड़गी उस पे। के बेरा न्यारे न्यारे ऐब करण लाग गया इब तो। इतना ही तो दूर दूर भाजे जा है, और ऊपर तै नू कह मेरा हाथ ना लावे। बता उन्हें पकड़ के भी नहीं ल्याऊं के उरे तै ही। काले कर गया बेबे यो छोरा तो। इतनी भूंडी बांस आवे थी, कति नू पड़न ना हो रहा था, मुश्किल तै खड़्या था। बाबू ने तो खूब छो करया। औरां ने शिक्षा देंदा हांडै रियो, हैं? खुद दारू पीण लाग्या। के बात है? घणा करड़ा गम लाग रहा है के उसका? के बेरा माँ, क्यां का गम लाग रहा है? इब घर में सब कुछ ठीक चालण लाग रहा है, खेती बाड़ी ठीक रही, काम धंधा सुथरा रहा, घर में लड़ाई माचदी नी और नी। इब ये छोटी मोटी बातां पे भी बेरा नी के हो रहा है इसके तो। क्या बात हुई थी थारी? कुछ भी बात नहीं हुई म्हारी तो, बातें नहीं होंदी, बात क्या होएगी? फिर क्यों पी का आया है तो यो? वो ही जाने भर माँ। कड़ै जा रहा हरी बे? इब बेरा नी, बाहर नै गया था, अब भीतर पाओगा, मैं तो भीतर को गई नहीं हूँ। कोई नहीं। इब्बे तो आया था। आण दे उसने, तोड़ू नहीं तो उसके गोड्या ने। ये और बैल लगा लेगा, हरामखोरे। के बताऊं? दारू पीणी है कितना, बेरा कितनी रे रे माटी होई रहा है। एक बया मुंह का लागी र लागी। रे रे छुटा है कोनी क्या है भी। अर घर का नाश हो जा वो अलग। कर लेगा फिर, नाश करण पे है यो तो। जमा बेशरमाई का पाठ पकड़ लिया इसने तो। पाठ नहीं माँ, उसने तो शपथ खा ली। अक इब तो घर में सोला बोलना है कोन्या, रहना ही कोन्या। दादी, मेरे दादा ने कह देना है, मेरे बापू ने समझा देगा, दारू पीना तो गलत बात होगी। देख कितना बोलण लाग रहा है, इतना ना बोल्या कर बड्डा की बातां में, जा पढ़ ले जाके। सही कह छोरा, माँ सारी समझ से, एक आंगल का बालक सही हो, और उस ओड बुड्ढा लोग ना को समझ आंदी नहीं। कवे तो सही है, फिर बालक आगे जात तारू के उसकी? तू के तार थी, जा जाण दे, जात तो उसकी मैं तारूंगी। कड़े जा रहा है लिकड़ के ना वो, किसे का काबू का कोनी यो। मैं बनाऊंगी इसने, प्याऊंगी दारू, ठेका आला का ही नहीं छोड़ काऊं तो इसने। ये बताइए, अब शुरू करे हैं, बेरा नहीं आगा आगा के करेगा। उसने दाऊ पूछ ले, नू के तेरे दिक्कत के है, नू बता दे। आ जाण दे फिर, बूझ लूंगी। आगन लिकड़ ले। के करन लाग रहे हो? मन्ने कोई जरूरत कोन तेरी, चली जा तेरे घर ने। के बात है? क्या था जरूरत कोन तने इसकी? सै कोन जरूरत जदे। इसा के कसूर कर दिया इसने? बैग पकड़ा दिया हाथ मार, लिकड़ जा। कसूर इसे तो पूछ लो। माँ, मन्ने तो कुछ भी कोन करया, बेरा नी के इल्जाम लाण लाग रहे हैं। फिर तू बता दे ना, तेरे जी पे फाले हो रहे हैं। जी पे फाले हो रहे हैं माँ, कोनी दिमाग खराब हो रहा है इसका, दिमाग है। तो जो बात से वो बता दे भाई, के बात से? अरे तू रहण दे, तेरे तक के बता दूं, सारी बिघन की जड़ तो तू ही है। मैं? हाँ। के करया है? क्यों, तन्ने कोन बेरा के करया है? अब अरे वो तो पूछूं के करया, बता तो दे। के बताऊं तन्ने मैं? खामखाई का शक हो रहा है आपके भीतर में, और कोई फायदा कोनी शक करे ते, अपना ही उजाड़ोगे। कोई बात कोनी, मेरा उजड़ जाएगा, मैं ठीक ठाक रहूंगा। तन्ने कोई बन्नो कोनी दे बैठा, समझ में आगी के तेरे? एक वो ब्याह करवा के पछता रहा हूँ माँ, जरूरी कोनी। हमने साची बात बता दे, अड़े चिल्लावा ना, जलूस ना काढ़ हमारा घर का। साची बात मैं बताऊंगा, इस पर कमा के कोन खुआया जांदा। हाँ सही कहा है, कमा के कोन खुआया जांदा। तू क्या ते कोन बोलता? तो मन्ने किम बात का बेरा हो तो बोलूं भाई, के बात से वो बतांदे कोनी, बस घुमाण लाग रहे हो बात ने। तैं कमरा में जाऊं तो तू, बाहर ना किते जाऊं तो तू इसके धोरै। अरे और तो और ब्याणी जावे तो भी तू, के बात मैं मर गया के? शर्म कोनी आती के ये बात कहती है ना? मेरे बालका बरोबर है यो। तू रहण दे। दिख्या, इसको तो यो गुमड़ा पा करया सा। अर बड़ी भाभी तो माँ बराबर हो है, तू इसा सोच भी कुकर सके है डिम्पल? अरे, ए बेशरम है, यो तो थारा बालका बरगा है, हैं? किसे का शक कर रहा है के? पहले नी मुंह माथा फूक देंदा म्हारा, अक या बात से, हमें बता दे तने। कितनी बार बताने की कोशिश करी, कदे मेरा दर्द समझा तुमने? देवर भाभी का रिश्ता है तेरे बरगी सोच आले ने बिगाड़ दिया, ना यो इतना खराब ना था। सही कहा है, आप पे बिगाड़ दिया। थारी चोरी जो पकड़ी गई। चोरी? चोरी? के चोरी कर दी माँ हमने? के सबूत है तेरे धोरे? और तू उस दिन वाली बात कह ना बहनी वाली, ले इब तेरा शक दूर कर दूंगा। मेरा के शक दूर कर देगा जब तुम गलत सो? यो मूत पी के ना चोड़ ना करया करे। हेलो। मूत ना पी रखे मैं, सोफिया हूँ। सोफिया तू। एक बार तावला ये। तावला। बड़ा भाई बाप बरगा हो है। यो बाप का दर्जा देगा छोटा भाई ने। यो तो हम जीवां छां, जै ना जिंदे हो तो छोरा नै दमो तो मार देइयो। हाँ राजबीर, के कहो था वो इतना तौला फोन करया? अरे संदीप, उस दिन मैं और मेरी भाभी कड़े गए थे, तू बता इसने। भाई डिम्पल, भाभी का गेली अर भाई का गेली मैं भी गया था तेरी साली का घर नै, ठीक सै, इसका रिश्ता खातर है। शर्म कर लियो इब तो, हैं? मेरे हाथ में बैग पकड़ा दिया, चली जा अपने घर नै। थारे भाई का ही घर बसवाऊं थी कि मैं गलत कोन्या करूं थी? तो मेरा मुंह माथा तो फूक देंदे। अरे मन्नै बता के गई थी, मन्नै कही कोन थी तेरे ती, ब्याणी जा रही है रे। तो फिर तन्नै नू थोड़ी बताई थी माँ। तो चाहे मैं ब्याणी भी जा रही हूँ इनकी गेला, तो के मैं गलत हूँ के? मतलब कोई भाभी अपने देवर गेला किते सामान लेण भी नहीं जा सकती, वा गलत होगी उसकी गेला। इसकी सोच गलत सै बेवड़े की। फिर तो मेरा भी इस घर में आणा बंद हो गया। मैं भी कोई भाभी एकली होगी घर ना आऊंगा, तो मन्नै भी तो गलत साबित करेगा। खुद तेरा भाई नू करण लाग रहा तो। बेटा, कदे भी कोई चीज दिमाग में घर करण लाग जा, तो आपसरी में बात करनी चाहिए, जब बेरा पाटा उसका, ना कि उसने शक का दायरा में बदल दे। ये तो भीतरे भीतर फूल रहा था, आज फूट्या सै। भाई, ना आइए म्हारा घर ना तू भी, कल ना तेरा पे इल्जाम लगाओगा। अपना सगे भाई नै ना छोड़दा यो। अरे, कितनी अच्छी है, कितने इसके संस्कार अच्छे हैं, और फिर तू इतने बड़े बड़े इल्जाम टेक रहा है इसके ऊपर। इस हिसाब तै तो जी, मन्नै तो घूंघट करके कमरे के भीतर ही रह लेना चाहिए। मैं ना बोलूँ आगे किसे ते भी। गलती होगी मेरे को, माफ कर दो। डिम्पल, भूल गया के? एक बार बुखार चढ़्या था इसके, रोटी कोन खाई थी तन्नै, और उसे भाई पर शक करण लग गया तू। अरे भाई, तन्नै इतना ही शक है तो मैं तो भाभी तै बोलण की भी टाल कर दूंगा। ना ना राजबीर, गलती मेरी है, सारा कसूर मेरा। समझ ले बेटा, बसा ले ढूंढ। अरे इन्नै शकां में किमे ना धरया, घर पाटण के काम सै। अपनी आंख्यां देखी अर कानां सुणी बात कहनी चाहिए, किसे का भरोसा नहीं करना चाहिए। शक तो नू कह पत्थर नै पाड़ दे। हाँ, सुधर जाई भी। आगी होगी समझ में? आगी माँ। चाले, धर इस बैग नै। या तो बहू भली है। अरे यो मूत पीणा छोड़ दे। इसी खुशी हो नै, इब जेल में पां पीटदा पांदा। आहो, नू ना बेरा इसनै बसारी। मानहानि का केस लगा के। चाले, हो ले भीतर नै। चल रे, जलूस काढ रहा हमारा।